RK music present. अब मैं आपके बीच में आमंत्रित करता हूं उस कलाकार को, जितना छोटा है उतना ही खोटा है। आपने लेडीज डांस भी देखे होंगे, लेकिन मैं गुजारिश करूंगा दादा राजेश से कि डांस के साथ भजन। ऑलराउंडर कलाकार है वो। एक मैं बाबा जी था तो कोई प्रधान जी बरगा था, नू बोला, "बाबा जी आदेश।" नू बोला, "बच्चा आदेश।" "बाबा जी नाम के है?" नू बोला, "बैंगणपूरी।" नू बोला, "वाह बाबा जी, साग का साग, पूरी की पूरी, बाबा का बाबा।" तो सारी चीजां की मौज। जागरण का कलाकार, रागणी का कलाकार और पत्रकार, ऑलराउंडर हमारे बीच में आए हैं। बाबा का आज जागरण में रस बरसाएंगे राजेश जी थुराणा। तो एक बार जयकारा बोलिए बाबा मंडालिया की। जय हो। जिसा बताया था उसा पाया कि नहीं पाया? तो एक बार जोरदार ताली चाहूंगा। अरे ये तो झलक थी, अभी मन्नै नू कही थी ना, नाच के भी दिखाओगा। ट्रेलर। और रागणी भी दिखाएगा। हाँ, ट्रेलर था, फिल्म तो बाकी है। नहीं, नहीं, मानता हूँ, कई दिन से दिन रात के प्रोग्राम कर रहा, इतना मेहनती और ज्ञानी कलाकार नहीं हरियाणा में, लेकिन ना बा, यो तो चढ़ना पड़ेगा बाबा, पंडा कोनी छूटे, एक झलक तो दिखाणी ही पड़ेगी। आओ। देखिए, ये सच्चाई है, कलाकार कुछ नहीं होता, आप हो तो कलाकार। चाहे कितना ज्ञानी हो, ज्ञानी बना अपना घर में बैठा रहो, जब तक सुनने वाले नहीं होंगे, इतना कलाकार कुछ नहीं है। तो मैं चाहूंगा आप अपने लिए एक बार जोरदार तालियां लगाएं, जो इतना प्यार से आप सुन रहे हो, बड़ा आशीर्वाद देते हो। आप हो तो कलाकार, ये सच्चाई। श्रोता ही भगवान होता है, उसके बिना कुछ नहीं। और म्हारी ये दादी हर तो लाडू खाण लागी, एक बार बोल दो जयकारा, बोल बाबा मंडालिया की। आइए, एक रचना, जैसा आदेश हुआ भाई पहुंचायो, लेकिन श्रद्धा से आप बैठे रहेंगे। ज्यादा बड़ाई की बात नहीं, लेकिन बहुत कम सुनी ही बातें। ये बुजुर्ग बैठे न कुछ नहीं छोड़ रख्या, सारे सांग छड़की गेर राखे हैं, फिर भी कोशिश रहेगी, बहुत कम सुनी ही बातें आपके बीच में, जती सती की आपके बीच में होंगी। एक भजन जैसा आदेश हुआ, आइए जगत जननी शेरां वाली माँ के चरणों में, क्योंकि उनके बिना तो सृष्टि नहीं है। मैं बताना चाहूंगा, कई आदमी नू कहते, बोला, "शंकर के बाप का नाम बता, शंकर की माँ का नाम बता।" ब्रह्मा विष्णु महेश तीनों की माँ का एक ही नाम है और वो है नवदुर्गा। इससे बड़ा कोई नाम नहीं। और तीनों के पिता का नाम है काल निरंजन। और ये काल निरंजन वो है जो 1 करोड़ जीवों की गंध का सेवन करता है। हमारी संस्कृति में ऐसे सवालों के जवाब हैं, अगर युवा भाई ध्यान तै सुणे इन संस्कृतियां नै, तो पेपर में इसे ऐसे सवालों के आसान जवाब ये लिख सके हैं। लेकिन आजकल थोड़ा सा हमारा दिमाग बदल गया, जड़ै भाई डीजे हो, जड़ै घणा फंडसा माच रहा, ओड़ जाके हम राजी हुआ। लेकिन इस संस्कृति को दोबारा लाने की कोशिश करें, ध्यान से सुनें। एक छोटी सी रचना माता रानी के चरणों में, और क्या कहा, क्या बताया। आइए, शेरां वाली माँ के चरणों में एक बार हाजिरी लगाएंगे आप सभी। बोलिए दुर्गे महारानी की, बोलिए जगत कल्याणी की। जितने जयकारे लगाओगे, जीवा पवित्र होगी। भाई देखो, म्हारी तो मजबूरी, कई ढाल का सिस्टम हो है भाई, हमने तो बोलना है, लाइन ऐसी होगी, लेकिन आप अपने मुख से बोलोगे तो आपका काम आओगा। जो अपने मुख से बोलेगा उसके काम आओगा। करया भजन अपने खुद के काम आता है, ना तो नू कहा करे, जावण आला जाण लाग रह्या, करे कर्म फल पाके नै। एक दिन न्यूए रह जाए, बोला भई फलाणा था, था लागती आनी बार कोन्या लागती। के जावण आला जाण लाग रह्या, करे कर्म फल पाके। अर भोग पुरवले भोग लिए इस आदम देह में आके। अंत समय में साथ निभावे जो दान करया मन लाके। और वर्तमान चले साथ में, चाहे देख लियो आजमा के। जो मन से करे ओड़ा काम होगा ना, चाहे वो भजन हो चाहे दान, वो गेल्या जागा और कुछ नहीं जागा, सब कुछ यहीं रह जागा। बोले बाबा मंडालिया की जय। बोल शेरों वाली मैया की जय हो। एक छोटा सा भजन आपके बीच में। वो मेरी एक टूटी सी नैया, इसकी बण ज्या माँ खिवैया। और किसे ड्राइवर की जरूरत नहीं पड़ेगी, अगर माँ हमारी नैया की खवैया बन जाएगी तो कदम कदम पर हमारी नाव ना चला देगी। लेकिन जब चलावेगी, जब हम भक्ति भाव से उसको याद करेंगे। मेरी एक टूटी सी नैया, इसकी बण ज्या माँ खिवैया, तेरी ते होरी जय जयकार, तेरे बिन मैया बिन, तेरे बिन कौन लगावे। बोल्या करो, बोल्या करो, सत्संग सबका है। एक बार हमारी मातृशक्ति, आप ताली लगाओ, इतनी भारी संख्या में आई हैं, सवेरे काम भी करना पड़ा है, फिर भी भारी संख्या में बैठी, फिर तो हम भी किमे बोल्या करो। तेरे बिन कौन लगावे। शर्म आवै सै। अर जाड़े बीपीएल कार्ड बणता हो तो नू कहूंगी, राजेश, पहले मेरा कार्ड बणना चाहिए। डाठा मार कै इसी तैयार हो जाएंगी। देख, धर्म के नाम पर कितनी शर्म आवै सै। आड़े शर्माओगी ना तो फिर बात तो नहीं बनेगी। तेरे बिन कौन लगावे। इब तो आई जी आवाज, एक बार लगा दो ताली। आओगी, चिंता ना करो, जागी खड़ा है। आइए, मीठी मीठी ताली लगाते हुए माता रानी को मनाएंगे। ये मत देखो कौन स्टेज पर के कर रहा है, माता रानी की तस्वीर आपकी आत्मा का आगे हो, आंख्यां का स्यामी हो तो बेड़ा पार सै, ना तो भाई मझधार सै। मैं भी चाहे कितना हंगा ला लियो और चाहे कोई ला लियो। मेरी एक टूटी सी नैया, इसकी बण ज्या माँ खिवैया, तेरी तो होरी जय जयकार, तेरे बिन मैया बिन, तेरे बिन कौन लगावे पार, तेरे बिन कौन लगावे पार। मेरी एक टूटी सी नैया, इसकी बण ज्या माँ खिवैया, मेरी एक टूटी सी नैया, इसकी बण ज्या माँ खिवैया। तेरी तो होरी जय जयकार, तेरे बिन मैया बिन, तेरे बिन कौन लगावे पार, तेरे बिन कौन लगावे पार। जय हो। जय माता दी ताली। जय हो। यही ऊंचे पर्वत भवन निराला, कृपा करिए मात जय बोलो। ऊंचे पर्वत भवन निराला। भाई, भाई के लिए जोरदार ताली बजाओ। देखिए, बुरा मान लियो बेशक, लेकिन मेरा परिवार बैठा है, मैं आज एक बात कहूंगा, क्योंकि मैं दूर कोनी, मैं दादरी रहा करूं। ये अपना गांव है, जो भी है आसपास का। छोरे का ब्याह हो, हेलो, हेलो। और उसमें डीजे बाजे छोरे के ब्याह में। हेलो। ओड़े तो छोरे की माँ भी नाचे है लोगो। न्यू ना देखती हो गाना कौन सा बाज रहा है, सै ना शर्म की बात। और आड़े धर्म की जगह पर सब नै शर्म आवै। देख, बेड़ा तो न्यू गर्क हो गया हमारे देश का। और आड़े तो जोश में होना चाहिए, हम अच्छा काम कर रहे हैं, धर्म का काम कर रहे हैं कम से कम। तो मैं चाहूंगा जिन भाई का खुशी हो बाबा के नाम की, इसके है ज्यादा देव बैठा। भाई सारे तो खड़े ना हो, ये व्यवस्था बिगड़ जाएगी। जिसके मन में खुशी, आज बाबा के चरण में साक्षात हाजरी लगा दो माता रानी के चरणों में। ज्यादा नहीं कहूंगा, जिसके मन में खुशी हो, भाई ठाडा मंदावा नहीं है, अपनी जगह पर खड़े होकर एक बार झूम के लगाते हुए बाबा के दरबार में हाजरी लगा के फिर बैठ जियो। झूम के, क्या बात, ताली लगा, क्या बात। जय माता रानी की। क्या बात है। अच्छा, जय माता दी। तेरी ऊंचे पर जलती, सेवा करे प्रेम से भक्ति। जगमग जगमग ज्योति जलती, सेवा करे प्रेम से भक्ति। एक चीज देखण की है भक्तो, आप घर में भी ज्योति लगाओ और बाबा के दरबार में भी ज्योति, ज्योति कभी भी सीधी नहीं जलती। कभी ध्यान से देखना, वो ज्योति नू जळ्या करे नू, मतलब जगमग जगमग ज्योति जलती, सेवा करे प्रेम से भक्ति। जगमग जगमग ज्योति जलती, सेवा करे प्रेम से भक्ति। मन्ने तू, मन्ने तू, ओहो। मन्ने तू लगती है साकार। तेरे बिन, ओहो। या बिन, ओहो। तेरे बिन कौन लगावे पार, तेरे बिन कौन लगावे पार। ओ मेरी एक टूटी सी नैया, इसकी बन जा खिवैया। मेरी एक टूटी सी नैया, इसकी बन जा खिवैया। ओ तेरी ते होरी जय जयकार, तेरे बिन, ओहो। मैया बिन, ओहो। तेरे बिन कौन लगावे पार, तेरे बिन कौन लगावे पार। कहते हैं भक्तों, ये सच्चाई है कि जो माँ से जितनी दूर होता है, गौर से सुनोगे तो जरूर समझ में आओगी, और समझ में आओगी ना तो बिना कहे ताली लगाओगे अपनी माँ के नाम से। कि जो माँ से जितनी दूर होता है, उतना ही मजबूर होता है। जो माँ से जितनी दूर होता है, उतना ही मजबूर होता है, और जो माँ के जितने करीब होता है, उतना ही खुश नसीब होता है। एक बार दोनों हाथों की तालियां लगाते हो अपनी माँ के लिए। बोल साचे दरबार की जय हो। मेरी तू ही जग की पालन वाली, आ जा ने माँ शेरां वाली। तू ही जग की पालन वाली, आ जा ने माँ शेरां वाली। मेरी तू ही जग की पालन वाली, आ जा ने माँ शेरां वाली। तू ही जग की पालन वाली, आ जा ने माँ शेरां वाली। और तरण तारणी, तरण तारणी माता आजा, तेरे गुण मैं गाता आजा। तरण तारणी माता आजा, तेरे गुण मैं गाता आजा। मेरी तरण तारणी माता आजा, तेरे गुण मैं गाता आजा। तरण तारणी माता आजा, तेरे गुण मैं गाता आजा। दिखा जा, दिखा जा, ओहो। तू एक बार, तेरे बिन, आहा। ओहो, तेरे बिन कौन लगा पार। जोरदार तालियां भाई के लिए। क्या बात। सत्संग वो होता जो सभी मिलकर के गाएं। ये सत्संग नहीं कि भाई जो पार्टी आले रे वह गावें। सत्संग वो होता जो हम सारे मिलके गावां। ये सच्चाई। भगवान माता रानी की कृपा बनी रहे। मेरे भाई मान सम्मान देते हैं, हमारी मातृशक्ति ने भी। इसा लागे जणु पेंशन आ ली थारी, है ना? पेंशन आ ली, के कल पंचर लगाता हो। आज जब वो सांझ ने घर ने जा सै ना, तीन दरवाजे लगते हैं लोगों, गौर करना। पहले दरवाजे पर छोटे छोटे बालक खड़े पाओगे, मेरे मन मन। इब क्यों हंसी था मैं, इब क्यों हो गया? देख लेता हूँ। जी, तो घाघरा हंसी खुशी से सत्संग होना चाहिए। हमारा परिवार, हम कोई बाहर के थोड़ा है। तीन दरवाजे लगते हैं जब आदमी दिन में मेहनत करके, काम करके लौट के आवे। पहले दरवाजे पर छोटे छोटे बालक पाओगे और गौर करियो, जांदे न्यू कहेंगे, "पापा, म्हारी खातर के ले आया?" गौर करियो, बात कड़े जागी। उन तै बता देगा किमे ल्या रहा होगा, उन्हें दे देगा, फिर आगे बढ़ेगा। दूसरे दरवाजे पर खड़ी पाओगी गृह मंत्री। वह एक चीज बूझेगी, उसकी निगाह रहेगी आड़े इसके ऊपर। न्यू कहेगी, "जाहिर होया सवेरे लिकड़या था, सांझ ने बड़या सै, के कमा के ल्याया?" लोगो गौर करियो, इस दुनिया में एक ही इंसान ऐसा है जो ना तो न्यू बूझे मेरी खातर के ल्याया और ना न्यू बूझे के कमाया। तीसरे दरवाजे पर उसकी बूढ़ी माँ बैठी पाओगी, न्यू कहेगी, "बेटा, किमे खाया कि नहीं खाया?" न्यू के देखो, मेरे कानी ताली लगाओ। माँ इसी है जो न्यू बूझे है, ना न्यू कोनी बूझे, "बेटा के कमाया, तन्ने के करया?" उसने 24 घंटे, कितना ही बुढ़ापा हो जाओ, अपने बेटे की चिंता रहती है। भगवान करे सबके ऊपर माता रानी की कृपा बनी रहे। तरण तारणी माता आजा, तेरे गुण मैं गाता आजा। तरण तारणी माता आजा, तेरे गुण मैं गाता आजा। तरण तारणी माता आजा, तेरे गुण मैं गाता आजा। तरण तारणी माता आजा, तेरे गुण मैं गाता आजा। दिखा जा, दिखा जा, हाँ, दिखा जा दर्शन तू एक बार, तेरे बिन। क्या बात है, ये होता है गाना। तेरे बिन कौन लगावे पार, तेरे बिन कौन लगावे पार। ओ मेरी एक टूटी सी नैया, इसकी बन जा माँ खिवैया। मेरी एक टूटी सी नैया, इसकी बन जा माँ खिवैया। तेरी तै होरी जय जयकार, तेरे बिन, मैया बिन, तेरे बिन कौन लगावे पार, तेरे बिन कौन लगावे पार। जय माता दी। जय माता दी। अष्टभुजी माँ जग कल्याणी, तू ही लक्ष्मी तू ब्रह्माणी। अष्टभुजी माँ जग कल्याणी, तू ही लक्ष्मी तू ब्रह्माणी। मेरी अष्टभुजी माँ जग कल्याणी, तू ही लक्ष्मी तू ब्रह्माणी। अष्टभुजी माँ जग कल्याणी, तू ही लक्ष्मी तू ब्रह्माणी। इंद्राणी ब्रह्माणी आजा, आके बेड़ा पार लगा जा। इंद्राणी ब्रह्माणी आजा, आके बेड़ा पार लगा जा। बोलोगे नहीं तो पड़ोसी भी ना आवे। अरे या तो जगत कल्याणी सै, इसने तो बेरो ना कितने अरबों खरबों दुनिया का बेड़ा पार करना पड़ा। इसने टेम कोन्या। वो एक बबन की थी ना, एक पंडित जी घणा दुखी कर रहे ब्याह में। एक मंत्र बोल्या, बोल्या धर गणेश पर, दूसरा मंत्र बोल्या, बोल्या धर गणेश पर। वो छोरे के बाबू ने सोच्या, सारा माल ना तो यो गणेश पी जाएगा। अपने छोटे छोरे कानी इशारा कर दिया, बोल्या जब यो मंत्र बोला ना आंख मीच के बाप पंडित जी, इस गणेश ने लको ले। वो एक काम करे उसके छोटे छोरे ने, ये पंडित जी ने आंख, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। आंख मीच के न्यू करी, इतनी देर में गणेश खखा लिया। अर पंडित जी खोल के आंख, न्यू बोला धर गणेश पर, जजमान सो का? बोला सै कड़े गणेश, क्यां पर धरूं? पंडित जी नीचे ने देखण, न्यू बोला ओहो, चाला बोला गणेश ने लेगे। छोरे का बाबू पड़ता है, न्यू बोला पंडित जी के म्हारा ब्याह सै, तगड़ा सा और किसे का चला गया होगा। तो भाई ऐसा काम नहीं होना चाहिए, सारे आड़े बैठे रहियो। बोल शेर वाली मैया की जय हो। मेरा कहने का मतलब यो था, अपने अपने मुंह से बोलांगे तो वो लगेगा म्हारे। और एक बात और बता दूं, दुनिया नू कह सै कि जब कलयुग का अंत आवेगा तो सब किमे तहस नहस हो जाएगा। मैं आपको गारंटी देता हूं, उस टाइम तक शायद जीवै तो कोई कोनी, क्यों आदमी की उम्र मुश्किल तै इस कलयुग में 100 साल की, अरे बा कलयुग पड़ेगा होना लाख साल का। लेकिन सच्चाई है शास्त्रों में, 10% आदमी ऐसे बचेंगे जो धर्म कर्म दान पुण्य करते हैं और श्रद्धा से, और 10% आदमियां तै आगला सतयुग लागेगा। तो भाई साहब, हमारे तो श्रद्धा में, विश्वास, भक्ति भाव में ध्यान रखने लग जाओगे ना, हमारी आने वाली पीढ़ी भी रखेगी, उस तै आण आली भी रखेगी। और जब कलयुग का अंत आओगा, जो हमारी पीढ़ी होगी, वो ध्यान रखेगी दान पुण्य में। वो 10% आदमी, उन तै मिलकर सतयुग लागेगा, उन तै आगे संरचना चलेगी। या तो बहुत बड़ी चीज है लोगो, केवल दान पुण्य से। इस कलयुग में तीन पैर खत्म हो गए धर्म के, एक पैर बच रहा है, धर्म लंगड़ा हो रहा है बेचारा। जब यो पाप बढ़ रहा है, जब धर्म के बाकी पैर खत्म होंगे ना, तो चार चरण थे, सत्य, धर्म, अर्थ और काम और मोक्ष। केवल एक पैर रह गया, धर्म लंगड़ा रह गया, नू बढ़ रहा है यो धर्म, अधर्म। लेकिन कोशिश करो अपने बच्चां ने भी ऐसे संस्कार दो। मैं धन्यवाद करता हूँ, ये छोटे छोटे बालक किसके हैं जो आज रात ना जागण लाग रहे हैं, ना फल मिलेगा। देख लियो तम, बड़े सियाणे हुए ना, कोई इनमें आईएएस बनेगा, कोई बड़ा अफसर, कोई डॉक्टर बनेगा। ये सच्चाई है। धर्म की जगह पे बैठने से ही फल मिलता है। एक बार जोरदार जयकारा, जितनी आवाज से, मैं बार बार नहीं कहूंगा, जितनी मालिक ने आवाज दे रखी हो, माता रानी ने, बाबा मंडालिया ने, एक बार जोर का जयकारा लगा दो। बीच बीच में आपके जयकारों की आवाज बहुत जरूरी है। कहा करें, जड़े ताईं जयकारे की आवाज जाती हो, धरती पवित्र हो जाती है। जड़े ताईं हवन की अग्नि की सुगंध जाती हो, धरती पवित्र हो जाती है। तो भाई ज्यादा जोर नहीं, एक भाई इतना जोर का जयकारा लगा दो जितना थारे में दम सै। तैयार हो? बोल बाबा मंडालिया की। जो कह रहा नून तो आया है, असली भगत ये है। बोल बाबा मंडालिया की। इनकी कमी मैं बताऊं सूं। गाणिया कितना ही जोर लगा रहा हो, चला करो, थारा क्या हो गया? गाणिया कितना ही जोर ला रहा हो, कितनी बढ़िया बात बता रहा हो, एक आधी तो इसी हो सै, सुहावै कोनी उसने। उसके पड़ोस में बैठी लुगाई सत्संग पर ध्यान दे रही होगी बेचारी, और वो उसका बार बार कोनी मारेगी, ए भरपाई, ए भरपाई। अर वा नू कहेगी, बेबे देख कितना बढ़िया गा रहा है, सुन ले ने, क्यों दिमाग खराब कर रही है? 2 मिनट सुनेगी, फिर कोनी मारण लग जाएगी। ए रोशनी, ए के बीमारी सै बता तू, सारा भजन का तन्ने नाश करवा दिया। और बात के पाओगी, न्यू बूझेगी, आए वो सोनू वाली बहू का किमें हो लिया? बता, ओड़े भी वा ए चिंता। भगवान करे सोनू वाली बहू का छोरा हो, लेकिन जब होगा, जब भक्ति भाव से बैठांगे। जितनी देर जड़े बैठे हो ना, ओड़े बन के बैठो। आपकी आत्मा किते और घूमे सै, कदे काटड़ी खुलागी हो, कदे चोर बड़ गया हो, कदे डाका पड़ गया हो, शरीर आड़े बैठा हो, भजन लागे कोन्या। जड़े शरीर सै ओड़े आत्मा होगी, ओड़े मन होगा, जब सत्संग लागेगा। दोनों हाथों की मीठी मीठी ताली लगा। बोल बाबा मंडालिया की। जय हो। क्या कहा? ओ हो हो। तेरी मुंशी राम करया तन्ने पास, तेरे चरणां में ओम प्रकाश। मुंशी राम करया तन्ने पास, तेरे चरणां में ओम प्रकाश। तेरी मुंशी राम करया तन्ने पास, तेरे चरणां में ओम प्रकाश। मुंशी राम करया तन्ने पास, तेरे चरणां में ओम प्रकाश। करके नमा ख्यास आजा, मेरे मन की प्यास बुझा जा। करके नमा ख्यास आजा, मेरे मन की प्यास बुझा जा। करके नमा ख्यास आजा, मेरे मन की प्यास बुझा जा। करके नमा ख्यास आजा, मेरे मन की प्यास बुझा जा। देखो, चांद नहीं होता तो तारे नहीं होते। अगर चांद नहीं होता तो ये तारे नहीं होते, और अगर माँ नहीं होती तो हम सारे नहीं होते। नाड़ हलाणा तो दादा काम कोन चाले, अपनी माँ के लिए ताली लगाओ, जब बात बनेगी। उसने जन्म दिया है, 9 महीने तक अपना पेट काट के अपनी सूरत बनाई है। और शर्म तो जब आवै सै जब वो छोरा 16-17 साल का हो जा, अर नू कह बुड्ढी तन्ने क्यां का बेरा सै? अरे लोगो, डूब के मर जाओ। जो धरती पर लेके आया तन्ने, और उसते हम नू कहां बुड्ढी मर जा किते। माँ बाप की कदर करना बहुत जरूरी है सज्जनों। सबसे बड़ा तीरथ तो वो है। यो बाबा भी जब राजी होगा जब माँ बाप की कदर करांगे। बूढ़े माँ बाप नै घर में सड़ता छोड़ के छोरा चला जा गुड़गांव में, बालकां नै ले जा अर जाके न्यू कहेगा, "चलो वैष्णो देवी चालांगे, चलो वैष्णो देवी चालांगे।" बालकां नै ले जागा, न्यू कहेगा, "छोरे, या देख माता रानी सै, सबका बेड़ा पार करे सै।" अर घर नै उसकी खुद की माँ बेचारी भूखी बैठी रहे, वो तीरथ लागे कोन्या लोगो। ओ, ओ, ओ। तुलसी राम करया तन्नै पास, तेरे चरणां में ओम प्रकाश। तुलसी राम करया तन्नै पास, तेरे चरणां में ओम प्रकाश। करके नैमां ख्यास आजा, मेरे मन की प्यास बुझा जा। करके नैमां ख्यास आजा, मेरे मन की प्यास बुझा जा। सिखा जा, सिखा जा, सिखा जा भक्ति का कोई सार, तेरे बिन, तेरे बिन कौन लगावे पार। मैया बिन कौन लगावे पार। वाह जी, बड़ा मन खुश होया आपके बीच में, जो सबने मिलकर सत्संग करे। मन्नै अकेले नै नहीं करे, ना मेरे बस की बात थी अर ना मेरे एकला बस सत्संग हो, अर ना मैं चाहता कि मैं एकला करूं। भाई, आपका बहुत बहुत धन्यवाद, आपने बड़े भाव से सत्संग। अरे रुको तो, हाँ ताई, आया किमे ज्ञान सा? हाँ, लाग गया, रहण दे, जब बतला रहे था, नहीं तो पहले हम के देख्या करदे, वो उरले रागणी शुरू कर देंदे, ताई अर चली जांदी, फिर भजन कर देते, उरले चले जांदे। लेकिन आज दोनों बल ते जी लाग रहा है, रागनी आले भी बैठे हैं, भजन आले भी बैठे हैं। मैं धन्यवाद करता हूं दादा राजेश, आपकी मेहनत को सैल्यूट करता हूं। और एक झटका तो और दिखाना ना भाई, जनता की फरमाइश है दादा, एक और।